भाई, भजन कीर्तन में ज्यादा ध्यान दो। आजकल माहौल बड़ा गड़बड़ हो गे। आजकल गाना बनाथे तहू सुर सुरावट से नहीं हे, मैं बता देत। कलाकार मन सुर में नहीं हे, गाना काला सुर में रहे। पहिली भजन कीर्तन गाय, पहिली डोकरा मन सेवा के गाना ल गाय, तब कहाँ टीवी वीवी कहीं नहीं रहिसे। पहिली मान लो इहाँ जाना हे गुरूर, वो साइकिल में जातिस त का गातिस, "खोली दे केवाड़िया, दरासा दे दे माया।" वो 24 घंटा माता के सेवा करत रहे। कइसे? अब माता के सेवा करत रहे ना, तो कहीं कहि दे ते लग जाय, काबर जबान में सरस्वती के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भक्ति में पावर हे, जो कहि देबे ते लही जाथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल गड़बड़ हो गे, हमन सब गाना ल बिगाड़ डारे हन। पहिली गाना रहे ते, "तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि।" भले फिल्मी गाना हे, लेकिन रामायण में गा देते हैं, तो गंगा जमुना के मिलन हे ना। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन हो हमारा तुम्हारा, रहेगा मिलन हो हमारा तुम। ये पहिली गाना, अब के गाना ल देखबे त, "भगा के ले जा उड़ा," या, ये गाना ये हवा। एक ठन वो पुलिसगिरी फिल्म निकले हे संजय दत्त के, वो खोजत हों भोकवल में। अइसने ते पुलिसगिरी बनाबे कही। वो पुलिसगिरी बतात हे, ओकर घरवाली का गाना गात हे, "भगा के ले जा उड़ा," या। ओला सुनबे तब संस्कार बनही बिगड़ही तेला बता, हे ना? त संगीत ह जल्दी कैच करथे ना, ये आदमी के माइंड हे। संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम, हे नी? संगीत में जल्दी केंद्रित होथे आदमी, त संगीत अइसे हो ते आदमी के भविष्य बने भई, बिगड़े मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे गाना, एक ठन छत्तीसगढ़ी में गाना निकले। हाँ, वो टूरा बने पूछथे गा वो लड़की ला, "कहाँ जा रही हो?" त "गुरूर जात हों" कहि दे। तोला बने पूछत हे का भा? "कहाँ जा रही हो?" त "गुरूर जात हों" कहि दे, वो गारी देथे दुखही। वो फेर पूछथे टूरा, "कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा?" कहा। त ते गाना गात हस धन गारी देत हस तेला बता। आजकल अतका संगीतकार मन ह गिर गे हे ते जबान ल बिगाड़ डारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गाना एक गारी हे तेला बता। कतको उड़िया गाना गाइन, गलत गाइन, ते मन जेल भोगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हम तो सरकार से निवेदन करत हन, एको ठन गलत होथे नहीं, वहू कलाकार ला अंदर भेज, तहन सबो सुधर जाय।